ମୋ ନାଁ ସନ୍ତୋଷ ସେଠୀ ନୀଳାକାମରୁ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ବାସିନ୍ଦା। एक्चुअली भाई समस्या कौन समस्या कौन अच्छी 2017 मसीह प्रधानमंत्री आवास योजना घर मिलूँ लोक मैंने सत किंतु केवल घर देदेले सरकार ये सब किसी सरी जाऊनी। करेन्टर असुविधा अच्छी, पानी असुविधा अच्छी, रोड असुविधा अच्छी, पाखे पावरास मात्र 300 मीटर दूर पावरास अच्छी। दीपतल अंधार पर लोक मैंने आज को 5 वर्ष रही आसिले। छोट पिला अच्छा लेडीज अच्छा पिला पाठ पढ़ुं तो सरकार कौन कर्णपात देले ना केवल इलेक्शन टाइम सरकार आसिकिना मनमुखी देखी पढ़ाऊँ। तो जदि आगामी दिन एपरी भाव हुए तो देश डेवलपमेंट कौन कर फास्ट आम रहा आम गाँव करेन्ट आम दरकार करेन्ट होगला जल अच्छी असुविधा रास्तार असुविधा अच्छी। तो डबल इंजिन सरकार थी धर्मेंद्र प्रधान जो बैठ दे 300 यूनिट बिजुली फ्री देव छाड़ हो तुम कौन बिजुली फ्री देव तुम फास्ट करेन्टा दियो करेन्ट तुम दे पार न आ बिजुली फ्री कदा 300 यूनिट बिजुली फ्री देदेबू केवल भाषण मारले हेनी कम भी कर देखार अच्छी। आज जिते लोक असुविधा होती तो से लोकर असुविधार बुझे किए सरकार बुझे किंतु कलेक्टर ऑफिस धाई सारूँ बीडीओ ऑफिस धाई सारूँ इलेक्ट्रिक ऑफिस धाई सारूँ हाँ मिसा राली होता केवल आमको आश्वासना मिछ आश्वासना से आश्वासना आम नहीं पलि आसूना आम कौन कम होनी कौन ऑफिसर आज कर्णपात देले कौन एमएलए आसिक पाखे मिसा मान पाद देना देखा मिसा लोक कौ प्रकार अच्छा केवल भोट टाइम लोक पचार देले हेनी तो अन्य टाइम मिसा लोक दुख सुख छिड़ाबार अच्छे भोट टाइम समस्त आसती ये बार दुख शुणी पड़ती खाली कौन दुख शुणी खाली पेपरटा खाली आम तले रखिदेले भी हेनी। तो आगू की पूरा आम करेन्ट आसो आम एति विनीत अनुरोध करुँ मुख्यमंत्री मोहन चरण माझी को आम मालकान जिला परिषद जिला प्रशासन किपर भाव आम नीलादिन नीलाकाम पंचायत जो आवास योजना दिखाई माने यथाशीघ्र बिजुली व्यवस्था करूँ नचेत आगामी दिन में घोर आंदोलन हम मालकानगिरी कलेक्टर ऑफिस में घेराव करने पछेबू ना रास्ता रोक करूँ करेन्ट फास्ट आम दरकार करेन्ट बिजुली पानी। आम कम्प्लेन देला सत्वे से कौन कर्णपात देले नहीं विधायक फंड रु सोलार सिस्टम लाइट आप लगे पार्टी रास्ता दे पार्टी तो गाँ लोग करेन्ट आप कहीं देपारे आउ जो टाटा पावर 20,000 टका मागी गोटे गोटे घर पिछा 20,000 टका तो लोक आनी देवे कौट से 20,000 टका आ गोटे जिन रहा भविष्य अंधार छोट पिला अंधार रोच तो आगू से कौन शिखे सरकार द्वारा जिन किसी हो पार ना यदि भविष्य अंधार रहा तो आगू को देश कौन उन्नति कर तो आपण डिसाइड करूँ एति विनीत अनुरोध रहा आमर कलेक्टर। मो ना भासीदेवी पात्र नीलादिनगर बासिंदा करेन्ट आमको सरकार घर देकर प्राय 7 वर्ष 8 वर्ष हो गलानी किंतु करेन्ट असुविधा आम अच्छु प्राय 15-20 घर आम बसवास करूँ किंतु सब असुविधा होची करेन्ट पाई एठी सरपंच ऑफिसर माने किसी देखुना आसुना समस्त देखुं समस्त आसिक पद दीपद कही देकर चली जाऊँ कहीं किसी से कथा बुझुना ऑफिसर अब केबे एमते अंधार रे घर में आज से रही पारो से तो एसी रे बसछन मासे से विषय कौन कहबे से माने बड़ लोक बड़ बड़िया लोक से माने एसी रे बसिबे हमको तो सामान्य करेन्ट दौना फैन तले बसिबा पई हमको पिला माने पढ़िबाटा असुविधा एठी साप एरिया बहुत साप भावर भी सब असुविधा होची आ सरकार आपण कोन कहउछन बा सरकार कौन कहबे आम तो जाई ब्लॉक रे 5-6 थर गलु कलेक्टर ऑफिस जाइथिलु इलेक्ट्रिक ऑफिस जाइथिलु हम कथा के सुनु नांदी हां हां समस्त करछन किंतु केही हेले किछ कहउ नांदी। आपनकर पावर हाउस लागि कि अछि पावर हाउस हमर लागि कि अछि किंतु दीपतल अंधार भली हम रहिछु एठी डिबे आलुर रहजु एमिति असुविधा रे हम अछि सरकार हम कथा कोन बुझछन किछ बुझु नांदी आ दया करी टिके सरकार हम कथा बुझिले भलो हबो। आगे अपन परिचय दे देन सर। मना पद्या पड़िया में अखिल भारत हिंदू महासभा डिस्ट्रिक्ट सभापति भाव में कार्य करुच्ची सर। एक्चुअली आज जो नीलाकामर गाँव सर एक्चुअली समस्याटा कौन समस्या ये आसिले माने कहले कथा सरबनी ये समस्या ना पीवाई कंडे पानी ना राति कौन गोटे पंखा तले शोवा सेमती किसी व्यवस्था ना जो करेन्टर अवस्था देखिए आपण मैंने पावर हाउस तो यू अल्प बाट दीप तले हंदार बोले आप भावी नियंतु दीप तले हंदार हेले एग्रीमेंट रे आमर पावर हाउस जिते बेले एग्रीमेंट होती सेते बेले जो दी एग्रीमेंट रे लेखा होती एवं समस्त ऑफिसर भी जानी समस्त राजनेता भी जानी हेले से एग्रीमेंट रे लेखा होती 5 किलोमीटर पर्यंत फ्री करेन्ट दिहब ये तो फ्री करेन्ट तो दूर कथा तांके जो मीटर लगे पैसा देकर आम करेन्ट नबू सेटा भी तांकर नासिब रे नाही आमर पूर्व सरकार थिला सेते बेले भी आंके आवेदन कले मु भी निजे देखी
ଗୋଟେ ଧାରଣା ବସିଲେ ଗୋଟେ 8 ଦିନ 9 ଦିନ 8 ଦିନ ଖଣ୍ଡେ ଧାରଣାରେ ବସିଲେ, ତାପରେ ରାଲି ବି କଲେ କଲେକ୍ଟର ଅଫିସରେ, ଗ୍ରିଭେନ୍ସରେ ବି ଦେଲେ। ତାପରେ ଆମର ଆଗରେ ସାଉଥ୍ କୋର୍ ଅଫିସ୍ ଥିଲା, ଏବେ ବି ତାଙ୍କେ ଯାଇକିରି ଦେଇଥିଲେ ଯେଉଁ ଆମର ଟାଟା କମ୍ପାନୀରେ, ଏବେ ବି ଆବେଦନ ପତ୍ର ଦେଇଛନ୍ତି। ସେ ଟାଟା ପାୱାର ଅଧିକାରୀମାନେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ କିଛି କରିପାରିବୁନି, ଯଦି ଆପଣ କରିବେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କର ପଇସା ତରଫରେ ଆମେ ପୋଲ୍ଟା ଦେବୁ ବୋଲି। ଆଙ୍କ ପାଖରେ ଦେଖୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା, ଘର ଖଣ୍ଡେ କେଡ଼େ କଷ୍ଟରେ ପାଇଛନ୍ତି, ସେଇଟା ବି ଅଧା ଖଣ୍ଡିଆ ହେଇକିରି ଘର ଅଛି। ଇନ୍ଦିରାବାସ ଯେଉଁ ଆବାସ ଯୋଜନାଟା ଏବେ 20,000 କି 30,000 ଖର୍ଚ୍ଚ କରି ତାଙ୍କେ ପୋଲ୍ ଆଣିପାରିବେ? ଯଦି 20-30,000 ପୋଲ୍ ଯଦି ଆଣିପାରିଥାନ୍ତେ ତାହେଲେ ତାଙ୍କ ପାଖରୁ କାହିଁକି ଯିବେ? ତାଙ୍କେ ସୋଲାର ସିଷ୍ଟମ୍ ଲଗେଇ ନ ପାରିଥାନ୍ତେ? ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ ମାହାବୟାରେ ବୁଲେଇ ଦେଉଛନ୍ତି। ଏଇଟା ଅଫିସରମାନଙ୍କର କାମ ନା କେଉଁ ସରକାରର କାମ? ଏଇଟା ସରକାରକୁ ମୁଁ ଘର ନିନ୍ଦା କରିବି। ଏବେ ଯଦି ସବୁ ମାନେ ନିଦର ଯଦି ନ ଜାଗିବେ, ଆସନ୍ତା ଦିନରେ ଏମିତି ଗୋଟେ ନିଦର ଜାଗିବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ନିଆଁ ମରା ହେବ, ରାସ୍ତାରେ ନିଆଁ ଜଳେଇବୁ ଏବଂ ରାଜରାସ୍ତାକୁ ବି ଆମେ ଉଲେଇବା ପାଇଁ ରେଡ଼ି ଅଛୁ। ନିଦ ବି ଅଜେଇ ଦେବୁ। ତାଙ୍କର ନିଦ ଯେଉଁଠୁ ଆଖିରେ ଖୋଲା ହେଉନି, ସେ ନିଦ ଆମେ ଅଜେଇ ଦେବୁ। ହେଲେ ଆମର ଗୋଟେ ଯେହେତୁ ବିଧାୟକ ଆମର ମଙ୍ଗୁକିଲ, ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ମଙ୍ଗୁକିଲ, ଭଲ କଥା। ଆମର ଆମ ଏରିଆ ପିଲା ପ୍ରାୟ ଏବେ ଆସି ବି ଥାଉଛନ୍ତି, ଯାଇ ବି ଥାଉଛନ୍ତି। କମ୍ ସେ କମ୍ ଇଲେକ୍ସନ୍ ମୋମେଣ୍ଟରେ ତାଙ୍କେ ଯେଉଁ ପ୍ରତିଶୋଧ ଦେଇଥିଲେ, ମୁଁ ମାରିଥିଲେ, ଏବେ ମୁଁ ମାରନ୍ତୁ, ଦେଖନ୍ତୁ ଆଙ୍କର ଅବସ୍ଥା କ'ଣ। ଆଙ୍କର ଝିଅ ମା ପୁଅ ଯେଉଁ କୁଣି ପିଲାମାନେ ପାଠ ପଢ଼ୁଛନ୍ତି, ତାଙ୍କର କ'ଣ ଅବସ୍ଥା, ରାତିରେ କେମିତି ରହୁଛନ୍ତି? କାହା ଘରେ ସାପ ପଶୁଛି, କାହା ଘରେ କ'ଣ କଙ୍କଡ଼ା ପଶୁଛି, କାହା ଘରେ କେତେ ପ୍ରକାର ମାନେ ଜୀବଜନ୍ତୁ ଅଛନ୍ତି। ରାତିରେ ଅମାଜ ରାତିରେ ରହିବାଟା ମହା ମୁସ୍କିଲ। ଆମେ ତ ଗୋଟେ ଦିନ ବି ରହିପାରୁନୁ, କିନ୍ତୁ ଏମାନେ ବିତଉଛନ୍ତି ଭାଗ୍ୟର କଥା। 5 ବର୍ଷ ବିତିଗଲାଣି କିନ୍ତୁ ଏବେ ବି ବିଦ୍ୟୁତ ପାଇବାର ଯୋଗ୍ୟ ଆଙ୍କର ନାହିଁ କି ଦୁଶୁନି ସେ ପ୍ରକାର ବି। ଅଫିସରକୁ କହିଲା ବେଳକୁ ତ ଅଫିସରର କଥା ଜାଣିଛନ୍ତି, କହିଲେ ନିଜ ପଇସାରେ ଲଗ। ଆଙ୍କ ନିଜ ପଇସାରେ ଯଦି ଲଗାଇବାର ଅକାତ ଯଦି ଥାଆନ୍ତା, ସେତିକି ଯଦି କାପାସିଟି ଥାଆନ୍ତା, ତାହେଲେ ଘର ବି ନିଜେ ବନେଇଥାନ୍ତେ କିମ୍ବା ବିଦ୍ୟୁତ ବି ନିଜେ ହାଣିଥାନ୍ତେ। କାହିଁକି ସରକାରକୁ ଦ୍ୱାରସ୍ଥ ହେଲେ? ଏଇଟା ହିଁ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କହିବେ, ଯେଉଁ କ'ଣ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କରିବେ ଆମ ଏ ସରକାର? ନା ସନ୍ତୋଷ ପ୍ରଧାନ, ନେଲାଗାଁରେ ଘର। ଆଉ ମୋତେ ସମସ୍ୟା ହେଉଛି, ଆମକୁ ଇନ୍ଦିରା ଆବାସ ଘର ମାନେ ସବୁ ଦେଲେ, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଆବାସ ଘର ଯାହା ଦେଲେ। ତାପରେ ମୁଁ ଏଠିକି ଆସିବା ପାଇଁ ମନା କରୁଥିଲି। ମୁଁ ଯେଉଁଠି ନିଜ ଘର ପାଖରେ ସେଠି କରି କହିଲେ ନାଇଁ ମୁଁ ଫାଉଣ୍ଡେସନ୍ ପକାଇଥିଲି, ପୁଣି ଫାଉଣ୍ଡେସନ୍ ମୁଁ ଉଠେଇକି ଆଣି ମୋତେ ଏଠି କଲେ। ଏ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଆଣିକିରି ଦେଇଦେଲେ। ଏଠି କରେଣ୍ଟ ନାହିଁ, ପାଣି ନାହିଁ, କିଛି ନାହିଁ। ଯେଉଁ ଅବସ୍ଥାରେ 7-8 ବର୍ଷ ହେଲାଣି ବିଜୁଛି। ଦେଖୁଛନ୍ତି, ଆସୁଛନ୍ତି, ହଁ କରୁଛନ୍ତି, ହଁ ହେଇଯିବ, କରିବ କହୁଛନ୍ତି, ପଳଉଛନ୍ତି ଯେତିକି ଆଗ। ଆପଣ ଏବେ କ'ଣ ଚାହୁଁଛନ୍ତି? କରେଣ୍ଟ ଟିକେ ହେଇଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ସରକାରକୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି, ଆମ କରେଣ୍ଟ ଟିକେ ଦରକାର। କରେଣ୍ଟ ଦରକାର ନାଇଁ? ଆଉ ପାଣିର ବି ଅସୁବିଧା ଥିଲା, ନିଜେ ପାଇପ୍ ଖର୍ଚ୍ଚ କରିକିରି, ଆଉ ସେ ଯେଉଁ ବସୁଧା ଯୋଜନାରୁ ପାଇପ୍ ଗୋଟେ କନେକ୍ସନ୍ କରିକିରି ପାଣି ଟିକେ ପାଉଛୁ, ବୁଝିଲେ। ଠିକ୍ ଅଛି।